सोने के पालकियाँ चढ़ी चलल सुंदर दुल्हा। चली भइल ससुर जी के द्वार। एक कोस गईल दूसर कोस गईल हो। मिली गईल देशवा के लोग। मिली गईल देशवा के लोग। हम तुहसे पूछिले देशवा के भैया हो। कवन हमें ससुर जी का द्वार। कवन हमें ससुर जी का द्वार। हम तुहसे पूछिले देशवा का भैया हो। कवन हमें सारऊ का द्वार। कवन हमें सारऊ का द्वार। तुहरे जे ससुर जी के ऊँचे दरवाजवा हो। शीशा जड़ल लागेला केवाड़। शीशा जड़ल लागेला केवाड़। सासुआ लारी पूछे सरहजी दुलारी पूछे। काहे बाबू कम बरियात। काहे बाबू कम बरियात। पापा जी कवन पापा रूठी के बैठी गईली। ओही से कम बरियाती। चाचा हो कवन चाचा रूठी के बैठी गईल। ओही से कम बरियाती। भैया हो कवन भैया रूठी के बैठी गईल। एही से कम बरियात। मामा हो कवन मामा रूठी के बैठी गईल। एही से कम